تو شاہ خوباں تو جان جانا ہے چہرہ الکتاب تیرا یا رسول اللہ. ॿीहर तव्हांजे साम्हूं हाज़िर आहियूं ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो KTN जी स्पेशल ट्रांसमिशन जश्न ईद मिलादुन्नबी. ऐं असांखे हिन वक़्तु जॉइन कयो आहे जिन नातख़्वान, मां उन्हनि जो नालो हिते खणणु चाहींदमि. असांखे हिन वक़्तु जॉइन कयो आहे रीमा अमाद, रिज़वान घुमन ऐं मोहम्मद अहमद. इन्हनि खे असां वेलकम चवंदासीं. मां सभिनीनि खे गुज़ारिश कंदमि त हिकु दफ़ो ॿीहर मूंसां गॾु दुरूद शरीफ़ पढ़नि. जी मुफ़्ती साहब, त मां तव्हांखां इहो पुछणु चाहींदमि त पाण सॻोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॿारनि मथां शफ़क़त जे बारे में थोरो असांखे ॿुधायो. जी, पाण सॻोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हूअं त हर माण्हूअ सां, पंहिंजे सहाबाए किराम सां उथणु वेहणु ऐं उन्हनि सां घुमणु फिरणु ॻाल्हाइणु, उन्हनि जो अंदाज़ ई निरालो. पर पाण सॻोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿारनि ते बि तमामु वधीक शफ़क़त फ़रमाईंदा हुआ. पंहिंजा नवासा हज़रत इमाम हुसैन अली मक़ाम, इमाम हसन अली मक़ाम जॾहिं पाण वटि ईंदा हुआ त उन्हनि सां गॾु खेॾंदा बि हुआ, उन्हनि खे चुमंदा बि हुआ, उन्हनि सां शफ़क़त सां पेश बि ईंदा हुआ. ऐं ईअं ई हदीस मुबारका में आहे त हिकु पाण सॻोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिं ॿार सां प्यार करे उनखे चुमी रहिया त को सहाबी आयो ऐं अची करे चवणु लॻा, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तव्हां ऐं ॿारनि सां एतिरो शफ़क़त ऐं प्यार ऐं मोहबत सां पेश अचो था त इन जी छा वजह आहे? बल्कि मूंखे उन सहाबी चयो त मूंखे काफ़ी ॿार आहिनि, तक़रीबन कुझु औलाद बि आहे, त मूं त कॾहिं बि उन्हनि सां प्यार ऐं शफ़क़त जो इज़हार न कयो आहे. नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त शफ़क़त जो इज़हार हक़ीक़त में इहो दिलि में रहमत अचण जी जेका त उहो लाज़मी हूंदो आहे. तंहिंजे करे ईअं बि हदीस में आहे, पाण सॻोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मल्लम यरहम सगीरना व यारिफ शरफ़ कबीरना फलैसा मिन्ना. जेको ॿारनि सां हिते रहम न करे, उन्हनि सां शफ़क़त जो इज़हार न करे, ऐं जेकॾहिं वॾड़ा साम्हूं अचनि त उन्हनि सां अदब सां पेश न अचे त फलैसा मिन्ना, त उहो असांजे तरीक़े ऐं आदत मंझां न आहे. त ॿारनि सां शफ़क़त जो इज़हार करणु हर वालिदैन इहा ख़्वाहिश हूंदी आहे. जेके बे औलाद आहिनि त उहे दुआ कंदा आहिनि त अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन्हनि खे औलाद अता करे, पर औलाद थी वञे त उन्हनि सां गॾो गॾु हू मोहबत जो इज़हार बि फ़रमाईंदा आहिनि. त ईअं ई नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण बि आदत मुबारका हुई त जेके ॿार ईंदा हुआ, पाण सॻोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे प्यार बि कंदा हुआ, शफ़क़त जो इज़हार बि फ़रमाईंदा हुआ ऐं उन्हनि खे अदब सेखारण जी ख़ातिर ताक़ीद बि फ़रमाईंदा रहंदा हुआ. सही. मां हिते दावत ॾींदमि सदफ़ हुसैन ऐं शिज़ा हुसैन खे, त असांखे नात ॿुधायो. सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह. आमद के हवाले से कलाम. अल्लाह पाक हम सबका आपका यहाँ बैठना पढ़ना कबूल मंजूर फरमाए. चूना मल्हायो जश्ने बहार, आयो मुंहिंजो प्यारो नबी. चूना मल्हायो जश्ने बहार, आयो मुंहिंजो प्यारो नबी. चूना मल्हायो जश्ने बहार, आयो मुंहिंजो प्यारो नबी. अचो मल्हायो जश्ने बहार, आयो मुंहिंजो प्यारो नबी. अचो मल्हायो जश्ने बहार, आयो मुंहिंजो प्यारो नबी. मुंहिंजो मिठड़ो नबी, मुंहिंजो सोहणो नबी, मुंहिंजो प्यारो नबी. अब्दुल्ला जी आँख जो तारो, आमना बीबी जो लाज दुलारो. अब्दुल्ला जी आँख जो तारो, आमना बीबी जो लाज दुलारो. प्यारी दाई हलीमा जो प्यार, आयो मुंहिंजो प्यारो नबी. प्यारी दाई हलीमा जो प्यार, आयो मुंहिंजो प्यारो नबी. चूना मल्हायो जश्ने बहार, आयो मुंहिंजो प्यारो नबी. सल्ले अला जे गीत सुनाए, ठंडी ठंडी मस्त हवाएं
सोहनी सोहनी मस्त हवाएं, सल्ले अला जे गीत सुनाए, खुशबू लाई दुरूदो जे हार, आयो मुझो प्यारो नबी, खुशबू लाई दुरूदो जे हार, आयो मुझो प्यारो नबी, खुशबू लाई दुरूदो जे हार, आयो मुझो प्यारो नबी, चूना मल्हायो जश्न बहार, आयो मुझो प्यारो नबी, आयो मोहम्मद प्यारो आयो, नूरी बहारों साथ में लायो, आयो मोहम्मद प्यारो आयो, नूरी बहारों साथ में लायो, मक्का नगरी में आए बहार, आए मुझो प्यारो नबी, मक्का नगरी में आए बहार, आए मुझो प्यारो नबी, चूना मल्हायो जश्न बहार, आयो मुझो प्यारो नबी, अचो मल्हायो जश्न बहार, आयो मुझो प्यारो नबी, मुझो मिठरो नबी, मुझो सोहणो नबी, मुझो प्यारो नबी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मुफ्ती साहब, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रहमत बाबत ॿुधायो। जी बिल्कुलु, अल्लाह रब्बुल इज़्ज़त जेके बि अंबिया मोकिलिया त उन्हनि में कंहिंजी जेका त उहा जे नबी करे कंहिं क़ौम जा मथां कंहिं उन एरिया मथां उन्हनि खे मोकिलियो, पर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेके आया उहे ॿिन्ही जहाननि जे मथां रहमत बणिजी आया। ईअं न त कोई इंसान ते, बल्कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रहमत में वण टिण पखी सभई उन जी रहमत जे हेठां आहिनि। त उन्हनि जी रहमत मां हिकु मिसाल त इंसाननि जे मथां त हूअं ई रहमत आहे ई आहे। त जीअं ताइफ़ जे मौक़े ते जॾहिं पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस्लाम जी दावत ॾिनऊं त जेके कुफ़ार, जेके वेझा मिट माइट अज़ीज़ रिश्तेदार हुया, उहे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जान जा दुश्मन थी विया। ऐं ताइफ़ जे मौक़े ते पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे उन्हनि तकलीफ़ूं पहुचायूं त हज़रत जिब्रील अमीन आया ऐं अची करे चयूं त या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां दुआ कयो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त हिननि खे नेस्तो नाबूद करे छॾे। त कंहिं सहाबी पुछियो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी हबीब फरमायो त मां ज़हमत बणिजी न, बल्कि मां हिन काइनात जे मथां रहमत बणिजी करे आयो आहियां। ऐं ईअं ई नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिं जॻह तां गुज़रनि पिया त हिकिड़ो उठ अची करे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे साम्हूं पंहिंजो सिर मुबारक रखी करे अखियुनि मां ॻोढ़ा वहायईं। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन मालिक खां उनखे घुरायो ऐं उन खां पुछऊं त हीउ उठ तुंहिंजी शिकायत थो करे त हिन खे तव्हां खाधो वग़ैरह घटि खाराईंदा आहियो ऐं इन खां कमु तव्हां वधीक वठो था, या त तव्हां हिन खे मूंखे विकिणी ॾियो त जीअं मां हिन जो मालिक थियां त इन जो ख़्यालु कयां, जेकॾहिं ईअं नाहे त पोइ तव्हां हिन जे खाध ऐं खुराक जो पूरो ख़्यालु रखो। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इंसाननि लाइ न, बल्कि पखी पखुण ऐं जानवरनि लाइ बि रहमत बणिजी चुका हुआ। तंहिंजे करे जेके बि जानवर कंहिं तकलीफ़ में हूंदा हुआ त उहो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾिसी करे डोड़ंदा, अची करे पंहिंजो शिकायत उन्हनि जे साम्हूं पेश करे छॾींदा हुआ। त अल्लाह रब्बुल इज़्ज़त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे पूरी काइनात लाइ रहमत बणाए करे मोकिलियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। माहिर दावत ॾींदसि इमरान अली नक्शबंदी खे, तो असांखे नात ॿुधाए। कतरा कतरा दुरूद पढ़ता है, जर्रा जर्रा दुरूद पढ़ता है। कतरा कतरा दुरूद पढ़ता है, जर्रा जर्रा दुरूद पढ़ता है। मेरे आका की जात पर साईं मेरा अल्लाह दुरूद पढ़ता है।
پڑھیے صلی علی نبینا صلی علی محمد سراپا خطا ہوں نگاہ کرم ہو سراپا خطا ہوں سراپا خطا نگاہ کرم ہو میں سب سے برا ہوں نگاہ کرم ہو میں سب سے برا ہوں نگاہ کرم ہو سراپا خطا ہوں مجھے مانگنے کا مجھے مانگنے کا سلیقہ نہیں ہے مگر مانگتا ہوں مگر مانگتا ہوں نگاہ کرم ہو سراپا خطا ہوں نگاہ کرم ہو سراپا خطا ہوں حضور آپ سے آپ کو مانگتا ہوں حضور آپ سے آپ کو مانگتا ہوں فقیر آپ کا ہوں فقیر آپ کا ہوں نگاہ کرم ہو فقیر آپ کا ہوں نگاہ کرم ہو میں سب سے برا ہوں نگاہ کرم ہو سراپا خطا ہوں حافظ صاحب بڑا قابل توجہ شعر کہ کسی اور سے مجھ کو نسبت نہیں ہے کسی اور سے مجھ کو نسبت نہیں ہے میں صرف آپ کا ہوں میں صرف آپ کا ہوں نگاہ کرم ہو میں صرف آپ کا ہوں نگاہ کرم ہو سراپا خطا ہوں نگاہ کرم ہو میں سب سے برا منیر اور ان سے گزارش کروں کیا منیر اور ان سے گزارش کروں کیا یہی چاہتا ہوں یہی چاہتا ہوں نگاہ کرم ہو یہی چاہتا
خطا ہوں، تیرے در پہ آیا بن کر سوالی، میں تیرا گدا ہوں، میں تیرا گدا ہوں، نگاہ کرم ہو، میں تیرا گدا ہوں، نگاہ کرم ہو، میں سب سے برا ہوں، نگاہ کرم ہو، سراپا خطا ہوں، نگاہ کرم ہو، سراپا خطا ہوں۔ سبحان اللہ، ماشاء اللہ عمران بھائی بہت خوب ماشاء اللہ سے۔ مفتی صاحب یہ ॿुधायो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां इश्क जो इज़हार कीअं करणु घुरिजे? पाण सॻोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां हिन दिहाड़े जे सिलसिले में इश्क जो इज़हार नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां दुरूद शरीफ़ पढ़ी करे ऐं इन सां गॾोगॾु उहे कम जेके पाण सॻोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे वधीक पसंदि हुया, जेकॾहिं को माण्हू उहे कमनि में लॻी वञी करे उन्हनि कमनि खे कंदो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां इश्क ऐं मुहबत जो इज़हार ख़ुदि बख़ुदि थी वेंदो। त जीअं पाण सॻोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इंसानियत माण्हुनि सां प्यार ऐं अहिड़े तरीक़े सां पाड़ेसरी ऐं उन खां अलावा जेके ग़रीब मिसकीन हुया, इन सां गॾोगॾु जेके यतीम जंहिंजो को सहारो नाहे, त जेकॾहिं को बि माण्हू यतीमनि सां शफ़क़त सां पेश ईंदो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे यतीमनि सां प्यारु वधीक पसंदि हो, त जेकॾहिं को उम्मती उन्हनि यतीमनि सां प्यारु कंदो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे हबीब सां इश्क जो इज़हार ऑटोमेटिक थी वेंदो। ऐं उन्हनि जे लाइ बि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो त जेकॾहिं को बि माण्हू ॿिनि यतीमनि जी किफ़ालत कंदो आहे त मूं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जन्नत में बराबरि गॾु हूंदो। त हिन मौक़े ते जेकॾहिं माण्हू दुरूद शरीफ़ जो नज़रानो पेश कंदो आहे, बहितरीनु ॻाल्हि, ऐं उन सां गॾोगॾु जेकॾहिं इंसानियत सां सुठो सलूक कंदो आहे, बहितरीनु ॻाल्हि, निमाज़ ऐं उन सां गॾु तिलावत जो इहतिमाम कंदो आहे, वधीक बहितरीनु ॻाल्हि। ऐं हिन ॾींहंनि ते जेकॾहिं माण्हू पंहिंजे वस आहार जेकॾहिं मिसकिननि खे खाधो खाराए थो, इहो बि हक़ीक़त में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां इश्क ऐं मुहबत जो इज़हार थी वेंदो आहे। त असां सभिनी खे घुरिजे त वधि खां वधि कोशिशि कयूं ताजो मुसलमान ऐं इंसानियत लाइ बहितर ऐं फ़ाइदेमंद थी सघूं। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, ॾाढी सुठी ॻाल्हि तव्हां ॿुधाई। मां हीअं रीमा अमाद खे दावत ॾींदमि त उहो असांखे नात ॿुधाइनि। नबीना सल्ली अला मुहम्मदिन सल्ली अला शफीना सल्ली अला मुहम्मदिन। सारे नामों में एक नाम प्यारा बहुत, यकता बहुत। सारे हर्फों में एक हर्फ प्यारा बहुत, यकता बहुत। सारे नामों में एक नाम सोहना बहुत और हमारा बहुत। मीम से मोहम्मद नाम उन पे लाखों सलाम। मीम से मोहम्मद नाम उन पे लाखों सलाम। जिसकी शाखों पे आकर ज़माने के मौसम बसेरा करे। जिसकी शाखों पे आकर ज़माने के मौसम बसेरा करे। शजर जिसके दामन का साया बहुत, एक
शजर जिसके दामन का साया बहुत और घनेरा बहुत, सारे नामों में एक नाम प्यारा बहुत और हमारा बहुत। मेरे हाथों से और मेरे होठों से खुशबुएं जाती नहीं, हाँ मेरे हाथों से और मेरे होठों से खुशबुएं जाती नहीं। मैं इसमें मोहम्मद को लिखा बहुत, मैंने इसमें मोहम्मद को लिखा बहुत और चूमा बहुत। सारे नामों में एक नाम प्यारा बहुत और हमारा बहुत। मीम से मोहम्मद नाम उन पे लाखों सलाम, मीम से मोहम्मद नाम उन पे लाखों सलाम। बेयकीनी रास्तों पर सफर करने वाले मुसाफिर सुनो, बेयकीनी रास्तों पर सफर करने वाले मुसाफिर सुनो। मैंने इसमें मोहम्मद को लिखा बहुत, बेसहारों का है एक सहारा बहुत, बेसहारों का है एक सहारा बहुत, कमली वाला बहुत। सारे नामों में एक नाम प्यारा बहुत और हमारा बहुत। सारे हर्फों में एक हर्फ प्यारा बहुत और यकता बहुत। मीम से मोहम्मद नाम उन पे लाखों सलाम, मीम से मोहम्मद नाम उन पे लाखों सलाम, मीम से मोहम्मद नाम उन पे लाखों सलाम। माशाअल्लाह। जी व्यूअर्स, तव्हां असांजी ट्रांसमिशन ॾिसी रहिया आहियो। वक़्तु थियो आहे हिकिड़े नंढे ब्रेक जो, जल्दी वापसि था अचूं। तू शाह खूबा तू जाने जाना है, चेहरा उम्मुल किताब तेरा या रसूल अल्लाह। तू शाह खूबा तू जाने जाना है, चेहरा उम्मुल किताब तेरा या रसूल अल्लाह। ॿीहर तव्हांजे साम्हूं हाज़िर आहियूं। KTN जी स्पेशल ट्रांसमिशन जश्न ईद मिलादुन्नबी तव्हां ॾिसी रहिया आहियो ऐं हिन वक़्तु असांखे जिन नातख़्वान जॉइन कयो आहे उन्हनि जो नालो आहे फ़ौज़िया ख़ादिम, सहरिश मलिक, महानूर ख़ादिम, आफ़िया साबरी, रिज़वान घुमन, मोहम्मद अहमद, हाफ़िज़ मुनीब साबरी ऐं अल्लामा निसार अहमद चांडियो साहब। त मां उन्हनि सभिनीनि खे हिते ख़ुशि आमदीद चवंदसि ऐं मां चाहींदसि त असां सभु मिली करे दुरूद शरीफ़ पढ़ूं। अल्लामा साहब, मां तव्हांखां सवाल करणु चाहींदमि त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे ज़हूर खां पहिरियां अंबिया किराम जा लाया बयानु कयो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह ताला सूरत आल इमरान में फरमाए थो, वइज़ अख़ज़ल्लाहु मीसाक़न नबिय्यीन लमा आतईतुकुम मिन किताबिन व हिकमतिन। अल्लाह ताला पंहिंजनि नबियनि खां इहो वाइदो वरितो त जॾहिं मां तव्हांखे दुनिया में मोकिलियां, तव्हांखे किताब ॾियां, तव्हांखे हिकमत, अक़ुल, दानाई ॾियां, उनखां पोइ जॾहिं तव्हां वटि मुंहिंजो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन अचनि त तव्हां पंहिंजी उन नबूवत जी दावा खे, तव्हां उन पंहिंजी पैगम्बरी जी दावा खे छॾे करे
तव्हां उन ते ईमान आणींदव, उन ते कलमो पढ़ंदव ऐं उन जे कम में, उन जे मिशन में उन जो साथ ॾींदव। त इन मां मालूम थिए थो त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत जे काफ़ी टाइम खां पहिरियां, यानी ईअं सम्झिजे त जॾहिं हीअ काइनात ठही त उन वक़्त खां नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो चर्चो हुयो। हाणे उन जा मुख़्तलिफ़ पार्ट आहिनि, मुख़्तलिफ़ हिसा आहिनि। ग़ैर मुस्लिमनि वटि नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो छा मतिलबु त ॻाल्हि ॿोल हुई ज़बान ते, अंबिया किराम अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी ज़बान ते छा ॻाल्हि ॿोल हुई। त उन जे लाइ सभ खां पहिरियां हज़रत आदम अलैहिस्सलाम जे मुतालिक़ हिकु हदीस बयानु कई थी वञे। हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाए थो त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो त हज़रत आदम अलैहिस्सलाम जी उमिरि जॾहिं 940 साल ते पहुती त मलकल मौत उन वटि आयो ऐं चयाईं त तव्हांखे अल्लाह ताला पाण ॾे घुराए रहियो आहे, यानी तव्हांजे मथां अजल अची रहियो आहे। त आदम अलैहिस्सलाम उनखे फरमायो त ए मलकल मौत, छा तोखे ख़बर न आहे त लोहे महफ़ूज़ में मुंहिंजी उमिरि 1000 साल लिखियलु हुई, जेका मूं ॼमण वक़्तु ॾिठी हुई। हींअर मुंहिंजा 940 साल थिया आहिनि, 60 साल तव्हां पहिरियां छो था घुरायो। त उन वक़्तु मलकल मौत चयो त छा आदम तोखे ख़बर न आहे त जॾहिं तोखे अल्लाह ताला बीबी हवा अलैहिस्सलातु वस्सलाम सां मिलायो त उन वक़्तु तोखे हिकु लोहे महफ़ूज़ में कुझु अखर नज़र आया। उन वक़्तु तोखे ॿुधायो वियो त हीउ आख़िर ज़मान नबी आहे, त तो उन मिलण जे नज़र जे लाइ जीअं बास कबी आहे त तो चयो त मुंहिंजी उमिरि जा 60 साल पंहिंजे उन आख़िर ज़मान नबीअ खे अर्पियां थो, ऐं उहे तो 60 साल पंहिंजी ज़िंदगी जा नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे हवाले कया त हाणे तव्हांजी उमिरि 940 ते पहुती आहे ऐं तव्हांजे मथां मलकल मौत जो अल्लाह ताला जो हुकुम आहे त तव्हांखे उन ॾे ई रवानो कयो वञे, रूह खे पंहिंजे कब्ज़े में वरितो वञे। उन खां पोइ जॾहिं हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे असां ॾिसूं त उन वक़्तु बि उन पंहिंजी क़ौम में नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी तारीफ़ कई, साराह कई ऐं पंहिंजनि उम्मतनि खे ॿुधायो त आख़िर ज़मान नबी ईंदो। तव्हां किताबनि में पढ़ियो हूंदो त जेको मदीनो शहर आबाद थियो उन जो रीज़न, उन जो सबबु नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आमद जो इंतज़ारु हुयो। जॾहिं यहूदियुनि पंहिंजनि किताबनि में, तौरेत में पढ़ियो, ज़बूर में पढ़ियो त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन मदीने शहर में जंहिंमें तमामु घणियूं खजियूं हूंदियूं उते उन्हनि जी आमद थींदी, उते पंहिंजे नबूवत जो कमु हलाईंदा। त उन्हनि सोचियो त असां उते आबाद थियूं, असां उते पंहिंजा घर आबाद कयूं ऐं इन घर आबाद करण सां शायदि उहो नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां जे ई उन पुश्त मां अचे ऐं असांखे उहो एज़ाज़ हासिलु थिए त असां उन जा अबा या असां उन जा ॾाॾा आहियूं। ऐं जॾहिं किताबनि में लिखियो थो वञे त जॾहिं नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी विलादत थी त उन वक़्तु बि यहूदियुनि जो हिकु माण्हू मके जे घिटियुनि में ऐलान करे रहियो हुयो त छा अॼु हिन शहर में को माण्हू ॿार पैदा थियो आहे। कंहिं चयो त हा जी फलाणे घर में ॿारु पैदा थियो आहे। त उन पुछियो त छा उन जो वालिद ज़िंदा आहे। उन माण्हू जवाबु ॾिनो त बिल्कुलु उन जो वालिद ज़िंदा आहे। त हिन चयो न, मां उन ॿार जी तलाश कयां थो जंहिंजो वालिद ज़िंदा न आहे, उहो वालिद फ़ौत थी चुको आहे। उन जी फ़ौतगी खां पोइ उन जी आमद थींदी। ॿिए घर में जॾहिं उते उनखे मालूम थियो त बिल्कुलु हिन घर में हिकु ॿारु पैदा थियो आहे जंहिंजो वालिद 6 महीना पहिरियां वफ़ात करे चुको आहे ऐं ॾाढो उनखे संभाले पियो, त उन रड़ करे चयो त अफ़सोस अॼु असां में जेके उहा नबूवत जंहिंजो असां इंतज़ारु कंदा हुआसीं बनी इसराइल मां निकिरी करे अरबन में अची वई आहे। ऐं इहो इन शइ सां लिंक मालूम थिए थो नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आमद खां पहिरियां अंबिया इकराम उन्हनि जी तमामु पंहिंजी उम्मत में ख़ुशख़बरी ॾिनी। ईअं ई सूरत सफ़ सिपारो नंबर 28 में बि इरशाद आहे, अल्लाह ताला जा उते लफ़्ज़ आहिनि त मिन बअदि इस्मुहु अहमद। जॾहिं हज़रत ईसा अलैहिस्सलाम पंहिंजी उम्मत खे तबलीग कई ऐं चयईं त जॾहिं मां हिन दुनिया खे छॾे वञा त मूंखां पोइ हिकु नबी ईंदो जंहिंजो नालो अहमद हूंदो, तव्हांखे उन्हनि जी ताबेदारी करणी आहे, उन ते ईमान आणणो आहे। इन मां मालूम थियो त जीअं हिकु महफ़िल कोठाई वेंदी आहे उन में ॿिया त महिमान वक़्त सां ईंदा वेंदा आहिनि, पर जेको सदर मजलिस हूंदो आहे, ख़ासि महिमान हूंदो आहे, सभिनि खे उन्हनि जो इंतज़ारु बि करिणो पवंदो आहे। सभई उन जे अचण खां पहिरियां लाउड स्पीकर ते पंहिंजी मजलिस में उन जी तारीफ़ कंदा
कंदा रहंदा आहिनि। ईअं ई आख़िर ज़मान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सभिनि अंबियानि जो सरदार आहे। उन्हनि जी आमद आख़िर में उन जे करे थी त जीअं पहिरियां नबी अचनि, पंहिंजी उम्मत में उन जी तारीफ़ कनि, साराह कनि ऐं दुआऊं घुरनि त असांखे उन नबीअ जो उम्मती करे बनाइजांइ। ऐं आख़िर में उनखे आंदो वियो त जीअं ई अल्लाह ताला जो हीउ जेको सिस्टम आहे उहो उन नबीअ ते पूरो थिए। आख़िर ज़मान नबी ॿिए कंहिंजो इंतज़ारु न करे। इहो ई आहे तव्हांजे सवाल जे मुताबिक़ अंबिया किराम जिन नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आमद खां पहिरियां मुख़्तलिफ़ राया ॾिना। मां हीअं रिज़वान घुमन खे दावत ॾींदमि त उहो असांखे नात ॿुधाए। नजर आया ही नहीं आप सा दोनों जहां में नजर आया ही नहीं आप सा नजर आया ही नहीं, क्योंकि अल्लाह ने कोई और बनाया ही नहीं, क्योंकि अल्लाह ने कोई और बनाया ही नहीं। आपने जब से नवाजा है या रसूल अल्लाह, आपने जब से नवाजा या रसूल अल्लाह, आपने जब से नवाजा है या रसूल अल्लाह, फिर मैंने दामन किसी चौखट पे बिछाया ही नहीं, मैंने दामन किसी चौखट पे बिछाया ही नहीं। और शेर देखिएगा कि जब कहा कब्र में सरकार ने ये मेरा है, जब कहा कब्र में सरकार ने, जब कहा कब्र में सरकार ने ये मेरा है, जब कहा कब्र में सरकार ने ये मेरा है, फिर फरिश्तों ने मुझे हाथ लगाया ही नहीं, फिर फरिश्तों ने मुझे
لگایا ہی نہیں آپ سا دونوں جہاں میں نظر آیا ہی نہیں وہ دونوں کوہنیاں ٹیکے ہیں اور چہرہ ہے ہاتھوں پر. اس گرہ کو ناظرین اور سامعین نے اپنی چشم تصور سے دیکھنا بھی ہے کہ وہ دونوں میرے آقا وہ دونوں کوہنیاں ٹیکے ہیں اور چہرہ ہاتھوں میں. کوئی دیکھے تو سمجھے رحل پر قرآن رکھا ہے آپ سا دونوں جہاں میں نظر آیا ہی نہیں. بنا کے آپ کو یا رسول اللہ خالق یہ پیار سے بولا کہ آپ سا دونوں جہاں میں نظر آیا ہی نہیں. اور آپ کی نعت ہی شہزاد کا سرمایہ ہے. آپ کی نعت ہی رضوان کا سرمایہ ہے. اس نکمے نے تو کچھ اور کمایا ہی نہیں. آپ سا دونوں جہاں میں نظر آیا ہی نہیں. یوں تو عیسیٰ بھی ہے موسیٰ بھی ہے یوسف حسین ہوں گے مگر آپ سا دونوں جہاں میں نظر آیا ہی نہیں. اللہ سبحان اللہ. بہت خوب رضوان ماشاءاللہ. علامہ صاحب ولادت مصطفیٰ جب مراحل بیان کرے. بسم اللہ الرحمن الرحیم. जेकर नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी विलादत खे असां तरतीब वार ॾियूं, नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नूर खे दुनिया में अचण जी असां तरतीब वार ॾियूं त उन जा 3 मरहला थियनि था. सभ खां पहिरियां मरहलो जॾहिं हीअ दुनिया क़ाइमु न थी, जॾहिं इंस ऐं जिन इन दुनिया में न आया, उन वक़्तु नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे नूर खे अल्लाह पैदा फरमायो. उन जे लाइ हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाए थो त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अव्वल मा ख़लक़ अल्लाह नूर नबियुक मिन नूरिही, यानी सभ खां पहिरियां अल्लाह ताला तव्हांजे नबीअ जे नूर खे पंहिंजे नूर मां पैदा फरमायो. उन जे लाइ हिकु ॿी हदीस आहे जिब्रील अलैहिस्सलाम खां
उन जी उमिरि जे मुतालिक़ पुछियो वियो त तव्हांजी उमिरि केतिरी आहे त उन नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जवाबु ॾिनो, या रसूल अल्लाह, मूंखे पंहिंजी उमिरि जी त ख़बर न आहे, पर जॾहिं हिन दुनिया में न अल्लाह जबल पैदा कया, न सितारा, न आसमान, न ज़मीन, उन खां पहिरियां अल्लाह ताला मूंखे पैदा कयो ऐं हिकु सितारो हूंदो हो जंहिंखे मां 18,000 साल ॾिठो। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त उहो सितारो कहिड़ो हुयो? उन अर्ज़ु कयो, या रसूल अल्लाह, मूंखे ख़बर न आहे, पर मां ॾिसंदो हुयुसि त उहो कंहिं वक़्त में ग़ाइबु थी वेंदो हो, कंहिं वक़्त में ज़ाहिर थींदो हो। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त उहो सितारो मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हूंदो हो। जॾहिं मां ज़ाहिर हूंदो हुयुसि त क़याम कंदो हुयुसि, जॾहिं मां ग़ाइबु थी वेंदो हुयुसि त अल्लाह जी बारगाह में मां सजदो ॾींदो हुयुसि। पहिरियों मरहलो इहो आहे। ॿियो मरहलो, जॾहिं हीअ दुनिया पैदा थी, जबल पैदा थिया, हज़रत आदम अलैहिस्सलाम जे वजूद खे ऐं इंसान जे वजूद खे तख़लीक़ कयो वियो। ॿियो मरहलो विलादत जो इहो आहे। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, जॾहिं आदम अलैहिस्सलाम खे पैदा कयो पियो वञे, पाण अञा मिटी ऐं पाणी जे दरमियान हुया, त उन वक़्तु बि मुहम्मद जो नूर हुयो ऐं उन वक़्तु बि मां नबी हुयुसि। पोइ नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुख़्तलिफ़ अंबिया किराम जे नूर सां मुख़्तलिफ़ माण्हुनि खां जेके पुश्त में हुया, उन्हनि जे सीननि मां, उन्हनि जे चेहरनि मां थींदा थींदा जॾहिं हज़रत अब्दुल्लाह अलैहिस्सलाम जे पेशानी ते आया त उन वक़्तु उम्मे किताल नाले हिकु औरत हुई। उन चयो त इन शख़्स सां मां शादी कंदुसि जंहिंजे नूर में पेशानी में नूर चिमकी रहियो आहे। पर उन खां पहिरियां हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी वालिदा हज़रत बीबी आमिना जी नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वालिद सां शादी थी चुकी हुई। जॾहिं 3 ॾींहंनि खां पोइ उहा ॿीहर जॾहिं औरत हज़रत अब्दुल्ला जे साम्हूं अचे थी त उहा ॾिसे थी त उहो नूर त ग़ाइबु आहे ऐं उन शादीअ खां इनकार कयो। चयो वियो त जंहिं नूर जे सबबु मां शादी कयां पई उहो हींअर ग़ाइबु आहे, यानी उहो हज़रत बीबी आमिना ॾे अची चुको आहे ऐं उन इनकार कयो। ॿियो मरहलो इहो हुयो। ऐं टियों मरहलो बीबी आमिना अलैहिस्सलातु वस्सलाम जे बतन मुबारक में हुयो ऐं उहो बि मरहलो अजीब मरहलो हो। हर राति नवां अजीब ख्वाब ईंदा हुआ, मलाइका मुबारक ॾींदा हुआ ऐं चवंदा हुआ त तोखे मुबारक आहे जो तुंहिंजे बतन मुबारक में हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अची चुका आहिनि। ऐं ख़ाज़िन जेको जन्नत जे दरवाज़नि जो निगहबान हुयो, उनखे चयो वियो त तव्हां जन्नत खोलियो। ऐं हज़रत बीबी आमिना फरमाए थी त जॾहिं मां हलंदी हुयसि त ज़मीन पथरीलो इलाइक़ो हुयो, उहो आसान थी पवंदा हुआ। ऐं उन खां पोइ जॾहिं मां खूह ते वेंदी हुयसि त उनजो पाणी मथे अची वेंदो हो। जानवर वण मूंखे झुकी सलाम कंदा हुआ। त इहे 3 मरहला आहिनि। 3 मरहले खां पोइ नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया ते आया जिते ज़ुल्मत ऊंदाही जहालत हुई। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि माण्हुनि मां जहालत ख़तमु करे उन्हनि खे इमामत ॾिनी, जेके अॼु ॾींहं ताईं दुनिया जे केतिरनि माण्हुनि जा उहे हिकु पसंदीदा माण्हू बि आहिनि ऐं दुनिया जा अॻुवाणा आहिनि। सुभान अल्लाह। माहिर फौजिया ख़ादिम खे दावत ॾींदमि त असांखे नात ॿुधाइनि। मुझे जानिब जलवन वारा हुवल लैल जी जुल्फन वारा सद बार वने मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा मुझा जानिब जलवन वारा हुवल लैल जी जुल्फन वारा सद बार वने मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा सद बार वने मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा सरवाण समोरन नबियन जा अगवाड़ दुनिया जे वलियन जा अगवाड़ दुनिया जे वलियन जा मुझा रहबर रुतबन वारा हुवल लैल जी जुल्फन वारा सद बार वने मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा सद बार वने मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा
ही ॾींहुं जुड़ियो ही रात जुड़ी कुल तुंहिंजे करे काइनात जुड़ी ही ॾींहुं जुड़ियो ही रात जुड़ी कुल तुंहिंजे करे काइनात जुड़ी कुल तुंहिंजे करे काइनात जुड़ी लौलाक जिलक बने वारा हुवल लैल जे जुल्फन वारा लौलाक जिलक बने वारा हुवल लैल जे जुल्फन वारा सद बार वने मां सदको मुंहिंजा कामिल कुर्बन वारा सद बार वने मां सदको मुंहिंजा कामिल कुर्बन वारा तूं अर्श अजीम घुमी आई रब रूबरू पाण ॾिसी आई तूं अर्श अजीम घुमी आई रब रूबरू पाण ॾिसी आई रब रूबरू पाण ॾिसी आई मुज़म्मिल जी चादर वारा हुवल लैल जे जुल्फन वारा सद बार वने मां सदको मुंहिंजा कामिल कुर्बन वारा सद बार वने मां सदको मुंहिंजा कामिल कुर्बन वारा मुंहिंजा जानिब जलवन वारा हुवल लैल जे जुल्फन वारा सद बार वने मां सदको मुंहिंजा कामिल कुर्बन वारा। सुभान अल्लाह। अल्लामा साहब इहो ॿुधायो त विलादत मुस्तफ़ा मुतलिक़ गैर मुस्लिम जी पेशन गोयूं कहिड़ियूं हुयूं? बिस्मिल्लाह रहमान रहीम। हिकु शाइर कुझु लफ़्ज़ उनजे मुतलिक़ फरमाए थो, जॾहिं ॼायो ॼाम मुहम्मद तॾ ॿाहिरि निकिती बानी, चयाईं त महबूब ख़ुदा जो ॾियो त मां सांढियां सुबहानी, मौला रखियसि कुल्हनि ते नबूवत जी निशानी, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, जंहिंजो मटु न को आसानी, आगे थी एहसानी जॾहिं पैगम्बर पैदा थियो। तव्हांजे सुवाल मुतालिक़ त मुस्लमाननि ऐं अंबिया किराम उन्हनि जा पंहिंजा पंहिंजा व्यूज़ हुया, पंहिंजा ख़्याल हुया, पर ग़ैर मुस्लिमनि जो छा तरीक़ेकार हुयो ऐं उन्हनि जी पेशन गोयूं कहिड़ियूं हुयूं। उनजे मुतालिक़ हिकु मशहूरु रिवायत आहे त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी विलादत खां पहिरियां अरबुस्तान सॼो जहालत में गुम हुयो, पर उन सां गॾोगॾु ईरान, फारस जंहिंखे चयो वेंदो, रूम, इन्हनि जा जेके बादशाह हूंदा हुआ उन्हनि जा बि अजीब नमूना हूंदा हुआ ऐं अजीब उन्हनि जा अक़ीदा हूंदा हुआ। उन बादशाहनि में किसरा जा किंगरा ॿुधा हूंदा त उहे 14 हुया। जॾहिं नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पैदा थिया त उहे मुंहुं भर हेठि किरी पिया। त उन मां हिकु ॼाणींदड़ नजूमी चयो त अॼु शायदि दुनिया में अहिड़ी शख़्सियत अची वई आहे जिन जो ज़िक्र असां तौरेत में ॿुधो हुयोसीं। उन खां पोइ फारस में मजूसी हिकु मज़हब जी पूॼा कंदड़ माण्हुनि जो टोलो हुयो। उन्हनि 1000 सालनि ताईं बाहि खे ॿारे करे भई उन जी पूॼा कई। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे ॼमण वक़्तु उहा विसामी वई त उन्हनि चयो त पक सां अॼु दुनिया में उहा शख़्सियत अची वई आहे जिन जो ज़िक्र असां इंजील में ॿुधो हुयोसीं। उन खां अलावा नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत जे मुतालिक़ हज़रत अब्दुल मुतलिब खे चयो वियो त तो अहिड़ो को ख्वाबु ॾिठो आहे? त हज़रत अब्दुल मुतलिब चयो, बिल्कुलु मूं हिकु राति हिकु ख्वाबु ॾिठो। 4 सितारा हुया जेके आसमान जे 4 तरफ़नि खां आसमान मां कटिजी अचे काबतुल्लाह जे भरिसां किरिया ऐं उन्हनि 4 सितारनि मां वरी हिकु
वण पैदा थियो त उनखे उन यहूदी आलिम जंहिं उन खां सुवाल कयो, उन चयो त इहे जेके 4 सितारा हुया इहे चइनी तरफ़नि खां उन आका अलैहिस्सलातु वस्सलाम जी उन मज़हब जी रोशनी हूंदी, उन जी तबलीग जी रोशनी हूंदी। ऐं जेको वण उते पैदा थियो आहे त इन मां इहो मालूम थियो त उहो तुंहिंजी पुश्त मां ईंदो ऐं इते ई उन जी आमद हूंदी, इते ई उन जी विलादत हूंदी, जेको दुनिया में पंहिंजे उन इल्म ऐं हिकमत जे ज़रिए पैगाम ॾेई करे ऐं उन्हनि जी जेकी जहालत आहे उन्हनि खे ख़तमु कंदो। उन्हनि जी जहालत कहिड़ी हुई? वइज़ा बुश्शिरा अहदुहुम बिल उन्सा ज़ल्ल वजहुहु मुस्वद्दम व हुव कज़ीम। उन्हनि जी जहालत इहा हूंदी हुई जॾहिं उन्हनि वटि का न्याणी ॼमंदी हुई त ज़ल्ल वजहुहु उन्हनि जो मुंहुं कारो थी वेंदो हो। बिअय्यि ज़म्बिन क़ुतिलत, क़ुरान में अल्लाह फरमायो त उन न्याणीअ खे जॾहिं क़त्ल कंदा हुआ त उन न्याणी खे ख़बर न हूंदी त मूंखे कहिड़े सबब जे करे क़त्ल कनि पिया। पर नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उते आया, जेके न्याणियुनि खे क़त्ल कंदा हुआ उन्हनि मां हिकु ख़लीफ़ो उमर चवे थो त जेकॾहिं फुरात जे किनारे ते कुतो पाणी जे करे मरे त उन जो जवाबदार बि मां हूंदुसि। उहे माण्हू जिन हिकु गिरह जे लाइ, हिकु मानी जे टुकर जे लाइ 40 सालनि ताईं जंग फजार नाले जंग कई, जंग हुज़ाम नाले जंग कई, उन्हनि माण्हुनि खे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी तबलीग जे ज़रिए उहा रोशनी ॾिनी जो उहे जबलनि जी चोटियुनि ते राति जो ॾिया ॿारींदा हुआ त मतां को लांघू हुजे, हितां को मुसाफ़िर लंघे ऐं उनखे बुख लॻे, उहो राति जे टाइम में परेशान थिए, हीअ रोशनी ॾिसंदो असां वटि ईंदो त असां उन्हनि खे मानी खाराईंदासीं। उहे माण्हू जेके इंसानियत जा कातिल हुया, पर उहे जानवरनि खे उठ हुजे, ॿिया जेके बि जानवर हुजनि उन्हनि वटि अची करे उन्हनि खे पनाह ॾींदा हुआ। त इन मां इहो मालूम थिए थो त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आमद खां पहिरियां ग़ैर मुस्लिमनि में नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत जो चर्चो हुयो। हिकु मशहूरु रिवायत आहे त जेको गारे सूर में जेको नांग हुते रहियल हुयो उन जे मुतालिक़ बि हिकु रिवायत कई थी वञे। जॾहिं सुलेमान अलैहिस्सलाम पंहिंजे लश्कर सां लंघियो पियो वञे त उन जे लश्कर में जानवर हूंदा हुआ, पखी हूंदा हुआ, तोड़े जो किविलियूं बि हूंदियूं हुयूं। पाण उन जॻह ते जिते गारे सूर हुई उते बिही ऐं फरमाए थो त को वक़्तु ईंदो आख़िर ज़मान नबीअ खे पंहिंजे मके शहर जा माण्हू तंग कंदा त उहो उन्हनि खां निकिरी हिजरत लाइ ईंदो त हिन जॻह ते उहो वेहंदो, सुकून वठंदो, उन खां पोइ मदीने जे तरफ़ वेंदो। त किताबनि में लिखियो थो वञे, रिवायत आहे त उहो नांग उते वेही रहियो 3000 साल जे अरसे ताईं उहो उन इंतज़ारु कयो उन गारे सूर में इंतज़ारु करण खां पोइ जॾहिं सुलेमान अलैहिस्सलाम जी रिवायत ऐं कोल जे मुताबिक़ नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे तंग कयो वियो पाण मके खे छॾे करे, ऐं जॾहिं उते अचनि पिया त उते सुकून वठनि पिया त उहो ई नांग हुयो जंहिं हज़रत अबू बकर जे क़दमनि खे ॾंगियो। ऐं जॾहिं नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ख़बर पई त हज़रत अबू बकर खे इज़ायो वियो आहे कंहिं जानवर जे ॾंग जे करे, पाण फरमाइनि था त इन पंहिंजे पेर खे खुड़ीअ खे परे कर। जॾहिं खुड़ीअ खे परे कयो वियो त उहो नांग उथी ऐं निकिरी डर मां साम्हूं अचे थो, साम्हूं अची करे उहो जॾहिं हलियो थो वञे त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त हीउ उहो ई नांग आहे जंहिं हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जी ख़ुशख़बरी ॿुधी। किताबनि में इहो बि अचे थो त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे मुतालिक़ तौरेत में एतिरियूं त निशानियूं हुयूं, क़ुरान शरीफ़ जी 2 नंबर आयत में आहे त उहे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ईअं सुञाणींदा यअरिफुहु अबनाउहु, यअरिफून अबनाउ, उहो ईअं नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे सुञाणींदा हुआ, उन्हनि निशानियूं जेके पढ़ियूं जीअं पंहिंजे पुटनि खे सुञाणनि ऐं उन्हनि खां वधीक सुञाणींदा हुआ। मालूम थियो त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आमद खां पहिरियां अल्लाह अहिड़ो इंतज़ाम कयो जो नबीअनि, मुस्लमाननि पर ग़ैर मुस्लिमनि बि उन जी आमद जा चर्चा कया, उन्हनि जी आमद जो माण्हुनि खे इतलाह ॾिनो। मां हींअर मोहम्मद अहमद खे दावत ॾींदमि त उहो असांखे नात ॿुधाइनि। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह।
حضور میری تو ساری بہار آپ سے ہے، حضور میری تو ساری بہار آپ سے ہے، میں بے قرار، میں بے قرار تھا، میرا قرار آپ سے ہے، حضور میری تو ساری بہار آپ سے ہے، میری تو ہستی ہی کیا ہے، میرے غریب نواز، میری تو ہستی ہی کیا ہے، میرے غریب نواز، جو مل رہا ہے مجھے سارا پیار آپ سے ہے، جو مل رہا ہے مجھے سارا پیار آپ سے ہے، میں بے قرار، میں بے قرار تھا، میرا قرار آپ سے ہے، حضور میری تو ساری کہاں وہ عرض مدینہ، کہاں میری ہستی، کہاں وہ عرض مدینہ، کہاں میری ہستی، یہ حاضری کا سبب بار بار آپ سے ہے، یہ حاضری کا سبب بار بار آپ سے ہے، میں بے قرار تھا، میرا قرار آپ سے ہے، حضور میری تو ساری سیاہ کار ہوا بڑی ندامت ہے،
ندامت ہے قسم خدا کی میرا وقار آپ سے ہے قسم خدا کی میرا وقار آپ سے ہے میں بے قرار تھا میرا قرار آپ سے ہے حضور میری تو ساری بہار آپ سے ہے سبحان اللہ سبحان اللہ. جی ناظرین اساں جی ٹرانسمیشن جاری ہے وقت ہوا ایک بریک جو جلدی واپس تا جاؤ. تو شاہ خوباں تو جان جانا ہے چہرہ الکتاب تیرا یا رسول اللہ